त एही में मचावत रहत तबाही। तबे पावर स्टार के एगो नया पोस्टर उनका इंस्टाग्राम पर आइल बा। जौन एगो एगो त गाना जो कि भजन आइल है राम जी पर, तो ओकरा के खूब यूट्यूब पर 3 नंबर पर बा। ट्रेंडिंग सेक्शन में घुस गइल बा। ई काल्ह गाना रिलीज भउए। पावर स्टार पवन सिंह का धमाकेदार ये गाना रहा। पावर स्टार का आवाज़ इसमें बहुत मनमोहन है और इसमें पायल देव का भी आवाज़ बहुत मनमोहन है। तो ये हिंदी गाना है, ये भोजपुरी में गाना नहीं है। ये पावर स्टार ने हिंदी में गाया है और पावर स्टार श्री राम के भजन एगो दूसरका भी आवता उनकर नया अपडेट तारा लोग के देतानी। तो श्री राम जी के गाना दूसरका आवता, जौना के पोस्टर रिलीज हो गइल बा। तारा लोग के देखे के मिल गइल रही। ई पोस्टर अब उनकर गाना तारा लोग के बता दी कि कब आई, इहो बतावे। तो ई गाना तारा लोग के काल या परसों आ जाई। तो ई भजन हमरा बुझाता कि ई भजन भी ट्रेंडिंग करी आ भजन खूब पावर स्टार के जौन भी गीत, संगीत या गाना भोजपुरी में कोनो आइल बा तो अब पूरा तबाही मचावता। यूट्यूब पर इस बार 2023 में पावर स्टार पवन सिंह नंबर 1 स्थान पर थे। यूट्यूब 15 गो लिस्ट निकलले रहला जेमे पावर स्टार पवन सिंह नंबर 1 स्थान पर रहला। तो हर गाना उनकर ट्रेंडिंग करता। ई गीत आइल बा जौन अयोध्या में पायल देव के साथ, इहो ट्रेंडिंग सेक्शन में गइल बा, तीसरा नंबर पर बा। पावर स्टार पवन सिंह यही में तबाही मचई है। कतनो केहू झमकावला से ना होई, पावर पवने सिंह से शुरू होला। इहो जान जियो कि पावर कभी पवन सिंह से शुरू होता है और झमकावला से नहीं होता है। पत्थर कितनो पिसाई उ मैदा ना होई। पावर स्टार के बजा दी केहू बाजा वैसन माई के लाल कभी पैदा ना होई। इहो तू लोग बुझिया लो। इनके पावर स्टार मचावत रही पूरा तबाही। इनका तबाही मचावे के बा काहे से कि पावर स्टार भोजपुरी के शान है। अब भोजपुरी का उनकर पूरा लोग विदेश में भी फैन बा पावर स्टार के। पावर स्टार बॉलीवुड, हॉलीवुड, टॉलीवुड जितना ही वुड बा सबके बाप है पावर स्टार। आज सुन लीजिए, पावर स्टार ऐसे कलाकार हैं और पावर स्टार का गाला ऐसा किसी का गाला नहीं है। पावर स्टार इसी तरह तबाही मचाते रहिए आप। पूरे मचा देना है ऐसा तबाही कि पूरे हंगामा हो जाए। यही हमारा एथी है। पावर पावर स्टार के तो फैन सब लोग बा। जौन विरोध करत रहल लोग उहो पावर स्टार के फैन हो गइल बा। पावर स्टार कामे अइसन करता है। जय हिंद।